पंछी शाला में गिर गे अउ ए टुरा मन ला हरियर सूझे। ए भगवान, उठा ले। अतका जल्दी नहीं भगवान। अरे, तेहर है। तुही बात ला इंसान के इज्जत हे रे, ये साला हो। दुनिया होती मर जही बे, संग में तुम मर जा साला हो खेल खेल के। पेपर हे बे, पेपर पढ़ लो, पढ़ लो, नहीं तो मारहां साले। मार, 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 मार। मार, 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 मार। साले। साला नाके नाक ला पार दे तुम रे। तो तैं काबर हमन ला मारे हस? अबे पेपर ऑफलाइन होने वाला है, पढ़व साले, मोबाइल में दिन रात बिजी हो, अभी फोड़े नहीं तो तुम पढ़ते हो नहीं। पेपर तो ऑनलाइन हे बे। कोन किथे रे? देखा ते रे, देखा। ये देख। तुम्हर पेपर ऑनलाइन होही रे भतीजा हो। गलती हो गे भाई, माफ कर दे रे। ए कका तको अलकरहा हे रे, जब नहीं पढ़बे त ऑफलाइन पेपर लेथे, अब जब पढ़े हो त ऑनलाइन के लिए कहाथे। वैसे ते काला काला पढ़ रहे हस रे? अरे मैं सब पढ़ रहे हूँ भैया। तो का का विषय रे? अरे मैं सब विषय पढ़ रहे हूँ भाई, विज्ञान, संस्कृत, राजनीति विज्ञान, केमिस्ट्री, मैथ्स, बायोलॉजी। त तैं तो बीए वाला हस का रे? हाँ, त वही तो किथे ना बायोलॉजी। बीए, बी के मतलब बायो, ए के मतलब आजी। अरे गधा, बीए मतलब बैचलर ऑफ आर्ट होथे। आर्ट मतलब वो पेंटर उंटर चित्र उत्र बनाथे, वइसने वाला आर्ट रे। हाँ, मैं हाँ ऑपरेशन ला पढ़त रहेंव काली। चल रे, पेपर के तैयारी करबो। हाँ यार, पेपर के तैयारी लगी बहुत ज्यादा। चला, चला, चला। नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, धारों को पकड़ लैन दे, धारों को जकड़ लैन दे, आज पट्टे चक लैन। का हे, नौ पेपर हे ना, त एक दिन के तीन लेवल लगाबो। 3 तिरिक 9। 3 तिरिक 6। 3 तिरिक 9 होथे बे, साले जोजवा काला पढ़े बे। 6 होथे ना, देखबे, कैलकुलेटर निकालत हूँ। साला पूरा जनरल प्रमोशन में मिले ही मन। अरे भैया, सही में 3 तिरिक 9 होथे का? साला गुरुजी रहे भैया, मैं अपन गांव के आंगनबाड़ी में। 5 दूनी 15। ठीक? हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। तो एक दिन तो मोर बर आप जाना है भैया। तो एक दिन एक्स्ट्रा लेवल लगा लेबो, तीन के जगह चार। निपट जही, चल। अउ ये का गाइड उड ले हस ते हरी? ए, गूगल के राहत ले तोर का टेंशन हे का? पूरा पेपर के तैयारी हो गे। चल अब खेल कूद जेन करना कर। दीना? हाँ, ये देख लाट। ई हरे तो 3 तिया 9। पहली मला काम में भिड़ा, सब काम ला करही बना। काला कइसे लिखबो यार? ये देख, ये गूगल हरे, एमा तुमन ला सब आंसर मिल जही, कोई टेंशन नहीं, ठीक है? हाँ। 2 घंटा में पूरा लिखो। हाँ, हाँ। मार, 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 मार। धकिया बने। ये देख घिलर के देख, घिला दो ना। नाक फूट गे। तैं ओती ल देख थोड़ा बहुत, तो टुरा मन थोड़ा लाल टाइप लगत रहिस ना। अबे वो होनहार लइका रे लिखत हे। का पता भैया, जा तो भाई, देख, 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 जा। लिखत हे गा लइका मन बढ़िया। लिखत ना। फिर भी टाइम टाइम में थोड़ा देख देख के आबे भाई उमन ला। मार गे। हाँ, तो क्या? अरे जबरन शक करथस बे, होनहार लइका मन नहीं हे करे। बहुत मार गे यार, चल। चल अब सूतिन भैया, ये लइका मन होनहार हे, लिखही बढ़िया। अरे जा यार, एक बार अउ देख ले ओमन ला, ओखर कोई भरोसा नहीं है। साले तो विश्वासे नहीं उतना होनहार लइका मन ला लांग चला दे खा, चल। बे। अरे, टिकट पैसा लेथा तुमन बे। अब लिख। नींद पड़ जाथे जल्दी। अबे लिख साले, 1 घंटा में लिखना है। अइसना करके लिखा ना, 3 रुपया कटही, मैं बता दे। हिसाब से लिखाओ। हाँ भैया, हाँ। पढ़ा लिखा के आगू बढ़ा देना गा भैया तोर लइका ला। बबलू। Good morning sir. General promotion है? हाँ सर। चलो निकलो। अबे रुक, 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 काय पूछिस रे? जनरल प्रमोशन के पूछथे भैया, खेदा देथे। कइसे ना? हाँ, ले, ले, चल। ये साले मन काय काम बुता कर सकही जनरल प्रमोशन वाला मन? नेक्स्ट देखा। तुतरू। तुतरू। मैं कम इन सर। सुने भाई, जनरल प्रमोशन वाला का भाई? हाँ। साले। हाँ, चल आजा, आजा। ये ले धर। तुतरू साहू, ये हरे ना तोर नाम? तो जब साला लिखाय त फेर का पूछा सर, मोर ठीक नहीं लगा नाम हो, बार बार मत। हाँ, त तुतरू कौन से स्कूल ले पढ़े हस? दिमाग खराब मत कर, हम सब लिखाय ना, त तो का जरूरत पूछे के? अरे लिखाय ठीक है, लेकिन एक इंटरव्यू लेत हूँ त पूछत हूँ ना, चल ना बता। कौन से स्कूल से पढ़े? बूची पार, हाँ, ग्रामीण, छड़िया इंजीनियर। हाँ? मैं पढ़े हैं यार, ते पढ़ लेना, फिर जबान में। समझ गया, समझ गया। हाँ, समझ गए ना। अब कहाँ तक पढ़ाई करे हस तैं? 12वीं, 13वीं, 14वीं। 14वीं तक पढ़े हैं हम जी। जनरल प्रमोशन ना? हाँ, तो मैं पहली बताएं, जनरल प्रमोशन, हाँ। हाँ, त तुतरू, कुछ काम के कुछ एक्सपीरियंस है तोला? काम के एक्सपीरियंस तो हम पिछले साल का खोरबाहरा राम कका करा ना लेबर करत रहे हूँ। अब ए साल दाऊ खेत ला रेगहा लेन, बहुत एक्सपीरियंस गा। हाँ। वैसे तुम्हार मन के का काम है? Software company. हाँ, हाँ, छेरी लेड़ी, छेरी लेड़ी। बतावे मत, मैं जाना था। छेरी लेड़ी में गेरवा खातू बनाता ना, मैं जाना था। पूरा एंट्री कर दिया, मैं जाना था, देख ले। अबे, सिक्योरिटी, सिक्योरिटी। ये कौन है? बाहर वाली? अरे, अरे, जा, कोई विश्वास नहीं करा तोर बात ला, जा। काबर नहीं करही, एती तो देख। हाँ? बता, नौकरी देबे कि नहीं, मैं जात हूँ, बता। अरे, अरे, आ जा भाई, आ जा, अरे, आ जा भैया, तो नौकरी पक्का है, मैनेजर के पोस्ट पे तोरे आ जा। जनरल प्रमोशन करके लेबर समझे क्या? ऑनलाइन एग्जाम का टॉपर है मैं। तुतरू, तुतरू राज। झुकेगा नहीं।